हेलो एवरीवन, बात करेंगे कि टीआर टू पीआर पाथवे इमिग्रेशन कनाडा ने अनाउंस किया है कि द ईयर 2026 दे आर गोइंग टू ओपन इट। हमें टाइम नहीं मालूम, हमें उसकी एग्जैक्ट रिक्वायरमेंट्स नहीं मालूम, लेकिन जो लास्ट वीक मैंने वीडियो बनाई थी टीआर टू पीआर पाथवे ऑप्शंस के लिए, तो उसमें मुझे बहुत सी कॉल्स आ रही हैं कि किस तरह से प्रेपरेशन होगी और सब लोग डॉक्यूमेंट चेक लिस्ट मांग रहे हैं। तो कंसिडरिंग लास्ट टीआर टू पीआर पाथवे, हम उसकी चेकलिस्ट को सामने रखते हुए मैं आपको डॉक्यूमेंट चेकलिस्ट बताती हूँ और उसके बाद मैं आपको ये भी बताऊँगी हाउ टू प्रिपेयर, ताकि आप लोग इस चेकलिस्ट से पूरा फ़ायदा उठा सकें और जैसे ही ये पाथवे ओपन हो आप लोग एलिजिबल हों, उसी दिन आप लोगों का टीआर टू पीआर पाथवे एप्लीकेशन सबमिट हो जाए। तो सबसे पहले आ जाते हैं लैंग्वेज पे कि कौन सा लैंग्वेज टेस्ट आप लोगों के लिए सही रहेगा। उसमें आइल्स, सेल्फ-पिप, पीटीई, टीसीएफ, टीईएफ सारे चलेंगे। Police certificate, all countries where you have lived for 6 months or plus उनका चाहिए होगा। एजुकेशन क्रेडेंशियल असेसमेंट ज़रूर चाहिए होगी, या अगर आपने कनाडा से पढ़ा तो आपके कैनेडियन ट्रांसक्रिप्ट भी चलेंगे। आईडी के लिए आपके पासपोर्ट, बर्थ सर्टिफिकेट, सिविल स्टेटस डॉक्यूमेंट्स, एनीथिंग विल वर्क। ट्रैवल हिस्ट्री में IMM 5562 फॉर्म हो गया, पासपोर्ट, फ्लाइट टिकट्स हो गए आपके, और बुकिंग कंफर्मेशन, ये सब कुछ ईमेल्स में होता है। एम्प्लॉयमेंट हिस्ट्री, उसमें जो डॉक्यूमेंट वैलिड होते हैं वो रेफरेंस लेटर्स फ्रॉम द एम्प्लॉयर, पे स्लिप्स हो गए, आपके पे चेक्स भी चलेंगे। और करंट स्टेटस आपका वर्क परमिट, स्टडी परमिट, कोई एक्सटेंशन, प्रूफ ऑफ वर्क, एनीथिंग। फैमिली डॉक्यूमेंट्स में स्पाउस एंड डिपेंडेंट के रिकॉर्ड चलेंगे। ट्रांसलेशंस, सर्टिफाइड इंग्लिश या फ्रेंच ट्रांसलेशन। तो ये थी डॉक्यूमेंट चेकलिस्ट डिपेंडिंग अपॉन द प्रीवियस टीआर टू पीआर प्रोग्राम। अब मैं आपको एक टिप भी दे देती हूँ, चंद टिप्स दे देती हूँ कि इन डॉक्यूमेंट्स को प्रिपेयर करने का मतलब क्या है। और जब आपसे कोई कंसल्टेंट कहता है या लॉयर कहता है कि आप हमें अपने डॉक्यूमेंट सेंड करें, तो उसको आपको किस तरीके से भेजने चाहिए, पर्टिकुलरली इस प्रोग्राम के लिए भी आपको कैसे प्रिपेयर करने। जैसे सबसे इम्पॉर्टेंट टिप है, स्कैन एंड लेबल योर डॉक्यूमेंट्स प्रॉपरली। प्रॉपरली का मतलब ये होता है कि हमने तस्वीर नहीं लगानी ऐसी कि जैसे आपने कोई चीज़ पकड़ी और साथ में आपका अंगूठा और फिंगर्स भी दिख रहे हो। स्कैन देम प्रॉपरली, PDF बनाएं और फिर हर एक को लेबल करें। लेट्स से आपके 5 फैमिली मेम्बर्स हैं, और तो आप सबका सेपरेट फोल्डर बनाएं सबके नाम के साथ, स्पाउस, डिपेंडेंट, फिर बच्चे भी 3 हैं, 2 हैं, हर बच्चे के नेम के साथ एक अलग फोल्डर होना चाहिए जिसमें उसके सारे डॉक्यूमेंट्स एज पर द चेकलिस्ट होने चाहिए। नेक्स्ट टिप है कि वॉच द वैलिडिटी पीरियड, इट्स वेरी इंपॉर्टेंट। बहुत से लोग ये समझते हैं कि उनका पासपोर्ट एक्सपायर नहीं हो रहा, उनका कोई और फॉर्म जो है वो एक्सपायर नहीं हो रहा। बिलीव इन मी कि कई दफ़ा जो है रोने वाली सिचुएशन के साथ क्लाइंट्स पहुंचते हैं कि हमने सबमिशन करनी थी लेकिन हमारी डेडलाइन भी आ गई है, पर अब ये टेस्ट कैसे दें दोबारा। तो उसके लिए बचने के लिए आपने ये जहन में रखें कि लैंग्वेज टेस्ट नॉर्मली 2 इयर्स के लिए वैलिड होते हैं, ECA 5 इयर्स के लिए वैलिड होता है, पुलिस क्लियरेंस मोस्टली 6 मंथ्स के लिए। पासपोर्ट की वैलिडिटी ज़रूर चेक करें क्योंकि वो सबसे इंपॉर्टेंट डॉक्यूमेंट है एंड इट टेक्स अ वाइल टू गेट इट रिन्यूड। नेक्स्ट आ जाते हैं एम्प्लॉयमेंट ऑफर लेटर फ्रॉम योर एम्प्लॉयर। IRCC रिक्वायर करती है सर्टन इंफॉर्मेशन इन द एम्प्लॉयमेंट ऑफर लेटर, जिसमें सबसे पहले जहाँ आपने जॉब की है उस एम्प्लॉयर का नाम, ऑर्गेनाइजेशन का नाम, एम्प्लॉयर्स फ़ोन नंबर, ईमेल एंड द एड्रेस, ये चीज़ें हो गई। नेक्स्ट होता है आपकी सैलरी, किस डेट को आपने ज्वाइन किया, किस डेट को आपकी जॉब एंड हुई, आवरली वेजेस क्या थे, और जो एग्जैक्ट लोकेशन थी आपके वर्क की, वो ये सारी चीज़ें ज़रूर मेंशन होनी चाहिए। और अभी आपके पास टाइम है इसलिए आपको डिटेल से बता रहे हैं। फिर उसके साथ आप अपने पे स्टब्स, T4s, ये सब चीज़ें भी बना के रखें। मेक श्योर करें एम्प्लॉयमेंट ऑफर लेटर में या किसी और में आपने नॉक ड्यूटीज़ जो हैं वो कॉपी पेस्ट ना की हुई हो। अब आ जाते हैं ट्रांसलेशन, जो हमने आपको चेकलिस्ट में बताया, उसमें आपने ट्रांसलेशन के रूल्स को फॉलो करना है। वो ट्रांसलेशन रूल्स 2-3 ही हैं कि एक तो आपका सर्टिफाइड ट्रांसलेटर होना चाहिए,
دوسرا یہ کہ آپ اس سے ایفیڈیوٹ بھی لے سکتے ہیں یا اپنا نوٹرائز بھی ہو سکتی ہیں چیزیں. تیسرا یہ کہ آپ کا جو ٹرانسلیٹر ہو اس کا آپ بزنس کارڈ بھی ساتھ لگا دیجئے تاکہ اگر IRCC کو کوئی ڈاؤٹ ہو دے کین کال دا ٹرانسلیٹر ڈائریکٹلی اینڈ کنفرم اٹ. اور چوتھی موسٹ امپورٹنٹ یہ کہ آپ کا کوئی فیملی ممبر آپ کی کسی بھی ڈاکیومنٹ کو ٹرانسلیٹ نہیں کر سکتا. میک شیور کریں. اور اب کچھ چیزیں ایسی ہوتی ہیں. نیکسٹ ٹپ ہے کہ پرووائڈ ایکسپلینیشن وین نیڈیڈ. لیٹس سے یو ورک ایٹ اے سرٹن امپلائر whom you cannot reach now, یا وہ آفس بند ہو چکا ہے یا فون نمبر وہ اٹھا نہیں رہے اور دوسرے شہر میں ہے اور آپ کے پاس کوئی امپلائمنٹ آفر لیٹر نہیں ہے, کوئی پے اسٹب نہیں مل رہا. تو یہ جو آپ کی امپلائمنٹ ہسٹری کا گیپ آئے گا جس کو آپ نے مینشن ضرور کیا ہوا ہے کہ میں نے جنوری سے مارچ تک نوکری کی تھی, آپ ایکسپلین کریں گے ایز از. یہ ایکسپلینیشن تیار ہونی چاہیے تاکہ اگر آپ ہمارے پاس آتے ہیں تو ہمیں بھی معلوم ہو کہ یہ گیپ کیوں ہے اور IRCC کو بھی پتہ لگ جائے کہ یہ گیپ کیوں تھا. نیکسٹ آ جاتا ہے ریویو ایوری تھنگ ٹوائس. سپر امپورٹنٹ. ہر چیز کو ڈبل آپ نے چیک کرنا ہے. یہ سوچنا نہیں ہے کہ سب ٹھیک ہو گیا سائٹ پہ رکھ دو, اب ہم انتظار کریں گے کہ کب TR to PR پاتھ وے اوپن ہوتا ہے اور ایک دم سے سب کچھ ہو جائے گا. نہیں, آپ کے پاس ابھی بھی پیریڈ ہے, آپ اس میں سب چیزوں کو ریویو کریں, چیک کریں, کیونکہ دیکھیں بہت سارے لوگوں کے لیے یہ لائف چینجنگ مومنٹ ہوگا. 33,000 کینڈیڈیٹس کو TR to PR جو ہے وہ کیا جائے گا. وین ہمیں نہیں معلوم, لیکن آپ کو امید ہونی چاہیے کہ اگر آپ کے تمام ڈاکیومنٹس پورے ہوں اور آپ کیٹیگری میں فٹ ہوتے ہیں تو آپ ضرور TR to PR ہونے کے چانسز ہیں. فائنل ٹپس آپ کو میں دیتی جاؤں اسی ٹاپک پہ. ڈو ناٹ ویٹ فار دی اوفیشیل لانچ, پریپیئر یور ڈاکیومنٹس ناؤ. اس کو میں زیادہ ایکسپلین نہیں کروں گی, ہمیں پتہ ہے کہ ہم نے کیا کرنا ہے. سارے ڈاکیومنٹس آپ کے پریپیئر ہونے چاہیے. ٹپس آپ کو اچھی سے مل گئے, ڈاکیومنٹ چیک لسٹ بھی مل گئے. اگر کچھ اور IRCC نے مانگا تو فار دا ایلیجیبلٹی وہ تو فوراً ہو سکتا ہے, لیکن یہ ساری چیزوں کا انتظام کئی دفعہ ہارڈ ہو جاتا ہے. فرسٹ کم فرسٹ سرو بیسس پہ اگر آپ کسی کلائنٹ کسی کنسلٹنٹ کے پاس بھی جا رہے ہیں, ہمارے پاس بھی آ رہے ہیں, یقین کریں اتنا انفلکس آف اپلیکیشنس ہے کہ ہمارے پاس بھی ٹائم نہیں ہونا کہ ہم کتنے کلائنٹس لے سکیں. میک شیور کرنا ہے. اور یہ چیز یاد رکھنی ہے کہ لاسٹ TR to PR پاتھ وے پروگرام جب کھلا تھا تو وہ ایک ہی دن میں چند گھنٹوں میں فل ہو گیا تھا. تو میک شیور کریں کہ آپ اپنے تمام ڈاکیومنٹس کو اپ ٹو ڈیٹ رکھیں, پراپرلی لیبلڈ, اسکین, PDF ساری چیزیں ہوں تاکہ جب ٹائم آئے تو آپ کی اپلیکیشن فوراً کمپلیٹ ہو جائے. اگر آپ کو یہ ویڈیو پسند آئی ہے تو لائک, سبسکرائب اور بیل آئیکن ضرور دبائیے گا. ہم سے رابطہ کر سکتے ہیں at ash.immigration1@gmail.com. Hope to see you very soon in Canada.